मन ला जीत सबसे बड़ जीत आय। मन ही सुख दुख के कारण आय। शांत मन सच्चा धन आय। मन ला साध, जीवन सुधर जाही। क्रोध मन ला बिगाड़ देथे। धैर्य रख, सब ठीक होथे। मन चंचल हवय, रोकना सीख। आत्मा ला समझ, मन शांत होथे। लोभ से दूर रह, विवेक से काम ले, कर्म कर, फल चिंता मत कर। मन ला अनुशासन म रख, गलत सोच छोड़ दे, सच्चाई के राह पकड़। ध्यान मन ला स्थिर करथे। माया म मत फंस, खुद ला जान, यही ज्ञान आय। संयम जीवन के आधार आय। शांत मन ही शक्ति आय। इच्छा कम रख, मन के गुलाम मत बन। अपने ऊपर नियंत्रण रख, हर परिस्थिति म शांत रह। आत्मबल बढ़ा, मन के विकार छोड़, प्रेम अपनाव, ईर्ष्या मत कर, संतोष म सुख आय। धैर्य सबसे बड़ा गुण आय। मन स्थिर रख, गलत राह छोड़ दे, सच्चे ज्ञान ला अपनाव, मन ला भटकन मत दे। हर दिन सुधार कर, अच्छा सोच, अच्छा होही। मन के आवाज सुन, भीतर के शांति खोज, खुद ला बदल, क्रोध त्याग, लोभ छोड़, मोह म मत बंध। मन ला साधना जरूरी आय। आत्मा अमर आय, शरीर नाशवान आय। डर छोड़ दे, विश्वास रख, ईश्वर म भरोसा कर। मन स्थिर होथे त जीत मिलथे। शांति ही असली सुख आय। कर्म ही पूजा आय। मन भटकथे त जीवन भटकथे। सही सोच रख, धैर्य से काम ले, हर दिन ध्यान कर, मन ला एकाग्र कर, खुद के भीतर देख, लालच से बच, सच्चा बन, सरल जीवन जी, मन शांत रख। आत्मज्ञान जरूरी आय। खुद ला समझ, मन के तू मालिक बन। गलत विचार रोके, सच्चे मार्ग म चल, प्रेम फैलाव, घृणा मत रख, हर स्थिति स्वीकार कर, संतुलन रख, संयम अपनाव, मन के ताकत समझ, आत्मविश्वास बढ़ा, कर्म म विश्वास रख, फल छोड़ दे, आज म जी, भूत भविष्य छोड़, वर्तमान म रह, मन साफ रख, सोच बदल, जीवन बदल, गलत संग छोड़, अच्छे संग चल, मन मजबूत कर, भय मत रख, सच्चा ज्ञान खोज, ध्यान रोज कर, मन नियंत्रित कर, आत्मा शुद्ध कर, विचार शुद्ध रख, जीवन सरल रख, संतोष अपनाव, मन स्थिर कर। हर दुख सीख देथे, हर सुख अस्थायी आय। खुद म विश्वास रख, ईश्वर संग जुड़, मन के अंधकार हटाव, ज्ञान के दीप जलाव, सच्चा रास्ता पकड़, जीवन सफल बनाव। मन के शांति जरूरी आय। क्रोध म हार होथे, धैर्य म जीत होथे। मन नियंत्रित कर, आत्मबल बढ़ा, ईर्ष्या त्याग, प्रेम बढ़ाव, गलत सोच हटाव, सच्चाई अपनाव, मन साफ रख। ध्यान से जीवन सुधरथे। कर्म कर लगातार, आलस्य छोड़, मन जागृत कर। आत्मा अमर आय, शरीर नाशवान आय, ज्ञान सबसे बड़ धन आय। सच्चा सुख भीतर आय। मन स्थिर कर, भटकाव छोड़, आत्मा के आवाज सुन, मन नियंत्रित रख, शांति अपनाव, प्रेम से जी, सत्य बोल, अहंकार छोड़, सरल बन, मन मजबूत रख, धैर्य अपनाव, विश्वास रख, कर्म ही जीवन आय, फल म आसक्ति मत रख, मन शांत कर, ध्यान जरूरी आय, सच्चा मार्ग चुन, गलत छोड़, अच्छाई अपनाव, मन स्थिर रख, ज्ञान बढ़ा, आत्मा जान, संतुलन बनाव, प्रेम फैलाव, घृणा मिटाव, मन काबू कर, आत्मा म टिके रह, शांति खोज, सच्चा बन, सरल रह, ध्यान कर, जीवन सफल बनाव।